बाहुबली। का रे ठेकला कटप्पा? अबे ठेकला नहीं हंव, मोर बाल आगे। जनम जात के ठेकला के ना कभू कभार बाल आ जथे, तेला ठेकला ही बोले जाथे रे कटप्पा। बाहुबली, तोर भाव जादा बढ़ गे हे। देवसेना ल मिही पटवा हंव तोर बर। चल तोर डौकी निकल समय तोर बुलात हे। ए देवसेना। काय फरेंद्र सिंह बाहुबली, अभीच्चे बइठे रहे वाला रहे हंव, झटकार रहे हस मोला। अवो, हमन ला दाई ह बुलाए, वो महेशमती ह। लान जाओ हगेंद्र सिंह बाहुबली ला। चल जल्दी। ए, काबर बुलाए हो? वो दिन बरी ल चुराए रहे, तेकरे बर हरे का? ओला त महूं नहीं जानंव वो देवसेना, ये सारा ठेकला ह जानही हो। ए, का यार, मोर बाल आगे, ठेकला ठेकला कहिथा। एकरी ने ममा नहीं मानंव मैं हो जाने, एला नहीं दऊं मैं। ये रोगहा बाहुबली लोग को बुलाई थी, अभी तक से नहीं आई हैं। मेरे इज्जत का पूरा दरबार भर में फजित्ता कर दिए हैं। पांव परत हंव डोकरी दाई। हट, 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 हट। दूर रही, दूर रही मोर से। साड़ी वाड़ी ल खींच देबे, मोर स्कर्ट विस्कर्ट पहिने हंव तेमन ला। काबर बुलाए हस दाई हमन ला बछरू समेत? कैसे वो देवसेना? ते ह मोर बड़े टूरा फरेंद्र सिंह बाहुबली ल अपन कब्जा म कर ले हस। कल के मछरी बना रहे से एक फुरी हमर घर भेजवा नहीं सकत रहे हस। मछरी ल तो खा डरे हो। अब उसने वो दिन एक दर्जन अंडा लाने रहिस, 11 ठन ला दुनों डौकी डौका धसा दे हे। एक ठन अंडा बचाए रहिस, ओकरो चंदा गायब हे। अब ते हरे टूरा कलंक हरस हमर राज्य के नाम में। पूरा लाज शरम ला बेच दे हस, डौकी तरी तरी खुश। पहली अपन ला देख, अतका बड़ हो गेस, वहाँ महारानी होत हस, वहाँ जगह जगह फबीता करा सा स्कर्ट ल पहिन पहिन। अब अइसने भल्लाड़ देव ला, ये सिंहासन ला दुहूं मैं हा, तोला कुछ नहीं मिले। एक ठन मछरी के फोरी ल भेजवा नहीं सकत हस हमर घर में। कैसे वो देवसेना, अइसने करबे ते हा? तीन फोरी काबर लाए रहे हंव? एक फोरी तोर, एक फोरी मोर, एक फोरी वो दई बर हरे कि नहीं लाए हंव? साफ साफ बताओ, दिन का हो रहिस हे? नहीं गा बाहुबली, ते खुद दरवा कतर के हरस, अउ बोलहूं तहन बोलत की बे। ए रोगहा बाहुबली ह तीन फोरी भला लाने रहिस हे, तउनो में एक फोरी ल अपन ह दउच दिस, एक फोरी में दउचे हंव, तउनो में वो रोगहा चटप्पा ह आगे, एक फोरी मोला। ए, कहाँ रे हवो? ते मोर डौकी कैसे? ये दादा, ये रोगहा मन एक फोरी मछरी बर लड़े।